गुरु के चरण में प्रणाम करतानी। सब गुरु भैया गुरु बहना लोग के चरण में प्रणाम करतानी। जितना लोग बा उतना लोग सबकर प्रणाम करतानी। हमारा प्रणाम के स्वीकार करे एगो बाबा धाम कांवर लेके जातानी लोग ओकरे एगो गीत गावतानी। सुने लोग तानी सुन के सब्सक्राइब करे लोग। 80 को से 84 को से गुरु के मल दिलिया हो जान ए जान जलवाली हले धौरल हमहू जाइए राम। 80 को से 84 को से गुरु के मल दिलिया हो जान ए जान कांवर लिहले धावल धूप लगैनी ए जान। चलते चलते गुरुजी पैर थाकी गइले रे जान ए जान भूखले पियसले गइनी ढिमिलाई ए जान ए जान भूखले पियसले गइनी ढिमिलाई रे जान ए जान पानी बिना छूटता पारानवा ए जान अनवा बिना छूटता पारानवा ए जान। जाऊ हम जानती जे गुरु करिहे गजानवा हो आ घैले घैले सारा बतावा बाटावा देतिए राम। जाऊ हम जानती जे गुरु करिहे गजानवा हो आ घैले घैले पनिया बाटावा देती हो राम। जाऊ हम जानती जे गुरु करिहे गजानवा हो अयरवा चौरा बसमती दानवा क देतिए राम। आ गेरुआ रंग के सरिया दानवा क देतिए राम। आ गेरुए रंग के धोतिया दानवा क देतिए राम।